प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज के अध्यक्षता म पार्टी पदाधिकारी मन के कांग्रेस मुख्यालय म होवइया बैठक ल लेके पूर्व मंत्री अजय चंद्राकर कसिस तंज, कहिस, खुद ल नेता साबित करे बर दीपक बैज करत हे बैठक। अब एयरपोर्ट जइसे होही छत्तीसगढ़ के रेलवे स्टेशन मन के लुक। रायपुर, दुर्ग, बिलासपुर समेत सात स्टेशन मन के होही रीडेवलपमेंट, मिलही हाईटेक टेक्नोलॉजी अउ सुविधा। प्रधानमंत्री मोदी 6 अगस्त के स्टेशन मन के कायाकल्प के रखही आधारशिला। मुंगेली विकासखंड के केसरुआडीह प्राथमिक शाला के प्रधान पाठक अउ ग्रामीण के बीच विवाद, प्रधान पाठक ल ही पड़िस भारी। प्रधान पाठक केशव प्रसाद कुर्रे ल करे गइस निलंबित, त उहें संकुल समन्वयक समेत तीन टीचर के वेतन वृद्धि रोके जाय के देहे गइस आदेश। छत्तीसगढ़ म ट्रेन म सफर करइया मन के बाढ़िस मुश्किल। दक्षिण पूर्व मध्य रेलवे के विभिन्न सेक्शन म रख-रखाव कार्य के चलत कुछ गाड़ी मन के परिचालन रइही प्रभावित। 6 ले 10 अगस्त तक कई गाड़ी मन ल करे गइस रद्द। बिलासपुर सेंद्री के अरपा नदी म डूब के तीन नोनी के मौत मामला म हाईकोर्ट ह स्वतः संज्ञान लेवत राज्य सरकार ले मांगिस जवाब। मुख्य सचिव के साथ ही माइनिंग सेक्रेटरी ले भी करिस जवाब तलब। 22 अगस्त के होही मामला के अगला सुनवाई। बिलासपुर के देवरी खुर्द म एक पंच ह 50 फीट ऊंचा मोबाइल टावर म चढ़ के आत्महत्या करे के चेतावनी देवत घंटों तक मचाइस हंगामा। पंच कहिस, फंड पास होए के बाद भी शुरू नइ होइस काम। बिलासपुर कोनी थाना क्षेत्र अंतर्गत सेमरताल म पुटू के सब्जी खाए ले एके परिवार के पांच लोगन पड़िन बीमार। खेत के मेड़ म उगे पुटू ल खाए ले सब्बो के पेट म होए लगिस दर्द, जेखर बाद पांचों ल सिम्स म कराए गइस भर्ती। बलौदाबाजार जिला मुख्यालय से महज 1 किलोमीटर दूर लटुआ नाला कना दू बाइक म होइस भिड़ंत, दू युवक के होइस मौत। गंभीर रूप से घायल तीन युवक ल रायपुर करे गइस रेफर। बाढ़ देख के लहुटत बेरा होइस हादसा। कांकेर चारामा ब्लॉक म कंडेल गांव के कृषि सेवा केंद्र शुभ लक्ष्मी ट्रेडर्स म लगिस भीषण आगी। कड़ा मशक्कत के बाद आगी म पाए गइस काबू। आगी ले इलेक्ट्रॉनिक अउ कृषि सामान समेत 25 लाख के होइस नुकसान।